क्रांति सेना की राजनीति में एंट्री हुई है। चुनाव आयोग से छड़ी छाप का निशान मिला है। जोहार छत्तीसगढ़ नाम से विधानसभा चुनाव लड़ेगी, तो 90 सीटों पर छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुनाव लड़ेगी। 2023 के लिए चुनाव आयोग से छड़ी छाप का निशान मिला है। तो जोहार छत्तीसगढ़ नाम से विधानसभा चुनाव लड़ा जाएगा और छड़ी छाप का निशान पार्टी को दिया गया है। छत्तीसगढ़ियावादी बयार लेकर के अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना राजनीति में एंट्री कर लिए है। हम सीधे तस्वीर दिखाएंगे कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी के नाम से अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुनाव लड़ेगी और चुनाव चिन्ह छड़ी छाप है। बड़ी आतिशबाजी के साथ यहाँ पर इसका आज आगाज किया गया है, इसको ऐलान किया गया है। साफ तस्वीर में आपको दिखाएंगे, बड़ी संख्या में यहाँ पर जनसमुदाय मौजूद है प्रदेश भर से और चुनाव लड़ने के लिए तैयार है। हमारे साथ अमित बघेल जी है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अब पार्टी का भी ऐलान हो गया, चुनाव चिन्ह की भी ऐलान हो गया, प्रत्याशियों का ऐलान बाकी है, कैसे देख रहे हो? आज तो मोला देवारी तिहार बरोबर लागत हे। हमर छत्तीसगढ़िया मन के, पोगरी छत्तीसगढ़िया मन के राजनीतिक दल के आगाज होए हे। अउ ये बहुत छत्तीसगढ़िया मन के बहुप्रतीक्षित, बहुत दिन के मांग रहिस हे, ओला छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा करिस। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन ला बहुत बहुत आभार अउ धन्यवाद देवत हौं कि छत्तीसगढ़िया मन के मनोरूप, ओकर मन के इच्छा के अनुसार आज छत्तीसगढ़िया राजनीति दल के उदय होइस हे। 90 सीट में चुनाव लड़हू, प्रत्याशी के ऐलान कब होही? प्रत्याशी के ऐलान बहुत जल्दी करे जाही अउ विधिवत प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से करबो। ये रहिस हमर मन सन अमित बघेल, जिनका साफ तौर पर ये कहना है कि बड़ी जोरदार तरीके से इस बार छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के नाम से चुनाव लड़ेगी और निश्चित तौर पर दोनों राष्ट्रीय दलों को बड़ी चुनौती देने के लिए तैयार है। कैमरा राहुल के साथ बंसल न्यूज, रायपुर, छत्तीसगढ़।